कि धान भाले धुआं हो जाई। भाई लोग ये बच्चा के आप लोग वीडियो देखने जा ऐसा डांस कैले बा पावर स्टार पवन सिंह के नया गाना धम धुआं हो जाई कि बड़ बड़ अगर जे डांसर भी हो वैसा बढ़िया एक्सप्रेशन नहीं खम दे सका। जी हाँ भाई लोग इ लड़का के आप लोग डांस देखने जा बता दी कि ये डांस जौन की बहुत ही वायरल हो रहा बा सोशल मीडिया पर फेसबुक से लेके इंस्टाग्राम पर, यहाँ तक कि ये लड़का के वीडियो जौन की पवन सिंह के पास भी पहुंच गई बा और पवन सिंह भी अपन इंस्टाग्राम से शेयर कैले बारे। काहे के भाई लोग लड़का गजब के डांस ही बच्चा कैले बा। आप लोग भी देखम जा तो कम दे कि का एक्सप्रेशन देले बा। अति चुकी उम्र में कौन ऐसा लड़का डांस कर देता तेरा कि कम मत मानी जा। जी हाँ भाई लोग गजब के एक्सप्रेशन बा, गजब के डांस कैले बारे। बता दी कि पवन सिंह के एगो नया लोकगीत गाना आए रहे जौन गाना के नाम बट धम धुआं हो जाए। जी हाँ भाई लोग जौन की 5 मिलियन के करीब व्यूज प्राप्त कर ले बा, 1,75,000 से ज्यादा लोग लाइक कैले बा और में पवन सिंह के साथ आप लोग संजना मिश्रा के देखम जा उहे गाना पर एगो बच्चा के वीडियो जौन की बहुत ही वायरल हो रहा बा। यदि आप लोग भी फुल वीडियो देखल चाहते हैं जा तो आप लोग पवन सिंह के इंस्टाग्राम आईडी पे जाके देख सकते हैं जा फुल वीडियो डलने बारे। बता दी कि बहुत ही लोग पसंद कर रहा बा ई बच्चा के डांस। आप लोग के कैसा लाग रहा बा कमेंट में हमें जरूर बताइएगा। जी हाँ भाई लोग तो वीडियो पसंद आई बा तो ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। अब बच्चा के डांस कैसा लागल कमेंट में जरूर बताई जा। जय हिंद।